नहीं जी, दिनेश मन के जमीन ह तो पार में ले हे ना? हाँ जी, दिनेश मन के जमीन ह तो बहुत बड़े हे। का कहे दीदी, ओ किरहा मन ह हमला नानचुक डोलिया ल दिए हवय कमाए खाए बर, जेन मन सौतेला भाई हे तइसे। अरे नहीं जी, हमर जमीन ह ना अतने कन हवय। अगर हमर जमीन बड़े रहितिस ना, त हमर भैया बतातिस नहीं का हमन ला? त तैं का जानबे दिनेश, जब ये जमीन के बंटवारा होइस ना, त तैं पैदा भी नहीं ले रहे। ठीक तो कहत हे भैया ह, तइसने चुप रहिबे ना, त ओहू जमीन ला हड़प ली, जेन हमन सौतेला हस तइसने। ठीक कहत हस, अइसना बात हे ना, चल उखर में, आज तो फैसला हो के रही। चल। अरे चला ना यार, जल्दी जल्दी काम ला कराओ। हन का करत तो हन का, जीव ले डरबे का? सुन न जी, ये दिनेश अउ ओखर बाई बिचारी दिन भर बारी म काम बूता करत रहिथे। मोला तो कोनो समय अइसे लगथे नहीं कि ओह मोर सौतेला भाई नो हे, सग्गे भाई हवय। ए ददा, ओ तोर सौतेला भाई हरय? मोला तो कभू बताए नहीं हस तैं ह। देख न जी, ओखर दाई ददा मन ओ बिचारा ल घुरवा म फेंक के चल दे रहिसे, त मोर दाई ददा मन उठा के नानी से ओल पालिस पोसिस हे, लेकिन ये बात ल मैं ओल बता के ना अपन से दूर नहीं करना चाहूँ। कइसे गा? मैं तो बड़े भाई समझ के ए बारी सबो बुता ल करत रहे हंव, आंय? काबर मोर बड़े भाई ऊपर बोझ आवय कहिके? अउ तैं ह मोला नाची डोलिया ल धराए हवस। मैं नहीं जानव, सब्बो हिस्सा के ना बराबर बंटवारा चाही मोला। देखव गा, तुमन असलियत तो नहीं जानत हो, तो ज्यादा टिंग टिंग मत करो। का असलियत ला नहीं जानत हे, सब असलियत ला जानत हे। एखर दाई ददा मन बराबर बराबर हिस्सा करके गे रहिसे, अउ तुमन बड़े भाई हो के हिस्सा ला खावत हवा। नहीं भाई रे, अइसन बात नहीं हे। का अइसन बात नहीं हे? का अइसन बात नहीं हे? तैं ह त मोर छोटे भाई अस रे, तोर बांटा ल काबर खाहूं? हमर दाई ददा मन ह अतने कन तुमन ल दे हे हिस्सा म तुंहर। वाह रे वाह, तुही मन बस ओखर बेटा बहू हर, हमन ना हन? हमन ला बराबर हिस्सा बांटा चाहिए। हाँ, नो हो, एखर दाई ददा मन एला घुरवा म फेंक के चल दे रहिस, त हमर दाई ददा मन उठा के ला रहिस एला। अउ तोल पाल पोस के बड़े करिस हे, अउ रहे खाए बर तोल जगह देइस हे, साले तैं हमरे में बांटा लेबे। सारा घुरवा म फेंके रहिस हवय, हैं? ए कहानी ना मैं बचपन से देखा हूँ टीवी में, है ना? मोला झूठ मत बोल। देखत रहे, घुरवा के लइका हमर केदार भाई ल मार दिस। कहूँ जी, का बांटा हिस्सा तोला तो।